ಪ್ರವೇಶ ಮತ್ತೊಂದು ಅಪ್ಪೆ ಆ ದೇವಿನ ಸಾನ್ನಿಧ್ಯವಾಗಲು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮತ್ತೊಂದು ಯಾವುದೇ ವಿಘ್ನಗಳು ನವಲೋಪದೋಷ ಬಾಧಿಕರಿದ್ದರೆ ಮಾತ ತತ್ವದ ಪಾರದಂಚಿನ ದಶಾದೋಷರಿ ಮಣ್ಣ ಕವಡ ಸಂಸಾರಗಳ ಬಾಧಿ ಬಂದಿದಾಗ ಶಿವಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಗ್ರಹ ಪ್ರವೇಶ ಮತ್ತೊಂದು ಆಗ್ನೇಯ ಭಾಗಗಳು ಪಾವಕನಾಮಾತ್ಮೆಯ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮತ್ತು ಕ್ಷೀರ ಉದ್ದೀಪನ ಮತ್ತೊಂದು ಈ ಮಣ್ಣದ ಸಮಸ್ತ ದಾರಿದ್ರ್ಯತೆಯನ್ನು ನಿವಾರಣೆ ಆದ ನೆಮ್ಮದಿದ ಜೀವನ ಮತ್ತೊಂದು ಯಾವುದೇ ವ್ಯತ್ಯಾಸ ಲೋಪದೋಷಗಳನ್ನು ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಗಿರುತ್ತದೆ. ಸಂಸಾರದ ಮಾತ ಆಶೆ ಆಕಾಂಕ್ಷೆ ಸಂಕಲ್ಪ ಮತ್ತು ಮಾತ ನೆರವೇರಿಸಲಲ್ಪ ಸರ್ವವಿಘ್ನ ನಿವಾರಣ ಮತ್ತು ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ್ನು ಪೂರ್ಣ ಒದಗಾದವರು ಪಡೆದು ಪ್ರಸ್ತುತವಾದ ಮಹಾ ಜಾಗಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟನ್ನ सर्वविघ्न निवारणाय महागणपति देवರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ रक्ष रक्षाय महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि। श्री गुरुभ्यो नमः। श्री महागणपते नमः। आराध्य देवता तुलसी देवता प्रियतां प्रार्थनां समर्पयामि। आवाहयामि आवाहितां भावितां अवकुण्ठितां सुठितां सुधीरन्दोद प्रसीद प्रसीद कृष्णदंसाय वैदेशिकाय कवचाय देवकाय वन्दनार्थे ओम श्रीं ह्रीं
धूपदीपादि महामङ्गलनीलाञ्जनपूजां समर्पयामि। काले वर्षदो वर्जन्यादिदेशे शिशिराले देशो यंशो त्रयतो रक्ष रक्ष महातुलसी देवताभ्यो महाप्रदक्षिण नमस्कार पुष्पाञ्जलिं समर्पयामि। ಕುಟುಂಬದ ಕಲ್ಲುಟ್ಟಿ ಮಂಜುಳಿದಾತನ ಕುಟುಂಬ ಹೆಚ್ಚಿಗೆ ತುಳಸಿ ಕಟ್ಟದ ಹತ್ರ ವಾಸ್ತವ ಗ್ರಹ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಈ ಮಣ್ಣಗೆ ಬಾಧಿಪನಂಜನ ಯಾವುದೇ ದರಿದ್ರಾದಿ ದೋಷಲಿಂದ ಮಾತ ತಟ್ಟದ ಬಾರಾದಂಜನ ಬಾಧಕ ದೋಷ ಈ ಮಣ್ಣಿಗೆ ಅವರ ಸಂಸಾರಗಳ ಬಾಧಿಪ ಲೆಕ್ಕ ಮಣ್ಣೆಲ್ಲ ಸಂಸಾರ ಶತ್ರು ಬೇಲಿಯಾದಿದ್ದೊಂದು ಈ ಮಣ್ಣಿಡು ಯಾವುದು ಮಾತ ಆಶಯ ಆಕಾಂಕ್ಷ ಸಂಕಲ್ಪದಿದ್ದರೆ ಮಾತ ಶೀಘ್ರ ನೆರವೇರಿಸದುಕೊಂಡು ಭವಿಷ್ಯತ್ತದಾದ ಮಾತ ಆಶಯದಿದ್ದರೆ ಮಾತ ನೆರವೇರಿಸಲ್ಪ ಆ ಸಂಸಾರದ ಮನಸ್ಸಿನ ಇಚ್ಛೆ ನೆರವೇರಿಸಿದ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಶುಭ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿಡು ಜೀವನ ಮಲ್ಪ ದಶಾದೋಷ ಬಾಧಿಪ ಲೆಕ್ಕ ಶತ್ರು ಬೇಲಿಯಾದ ರಕ್ಷಣೆ ಮತ್ತು ಕಾಪಾಡ ಮಾಡ ಅಪ್ಪ ತುಳಸಿ ದೇವರ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಸೇನೆ ಓಂ ಕಲ್ಯಾಣಾತ್ಮಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥ ಪ್ರದಾಯಿನಿ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ದೇ ನಮೋ ನಮಃ ಆವಾಹಿತ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಪಾದಾರ ವಿತಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ
दातारं दारिषु नमते देवताभ्यो
ऊर्जन्नोतिपदेशं चतुष्पदे अन्नपदे अन्नस्सनोदे अनमीव सुष्मणा ब्रह्मदातारं तार्ष ऊर्जन्नोतिपदेशं चतुष्पदे देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामावाहनं समर्पयामि पादयो वाद्यं सर्पयामस्तैर्कं सर्पकाकं सर्पावशक्ति मातं कल्पयामि तदमात्मदवर्कामदर्कामराजं यस्मान् विश्वान् अग्नेय सुपताराय यस्मान् विश्वानि देव अग्नेय सुपताराय यस्मान् विश्वानि देव विश्वानि विश्वानि ज्योतिषसत्तनिपुराणां देवान्तां विश्वरूपावसो वदन्ति सानो मन्त्रेषु मूर्जन्धुवाना देवरूपावसितैषु अहं रुद्रे देवसुनिश्चराम्य कामादित्येतु विश्वदेवैः अहमिन्द्रावरुणा विवर्म्यहम् इन्द्राग्न्यहमस्मिनो वा महादपुर सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते देवीं वाचमनियन्तां देवान्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सानो मन्त्रेषु मूर्जन्तां धेनुर्वाचपुष्पैतु अहं रुद्रेभ्यवस्मिष्टराम्यहमादित्येश्वरे वैमित्रावरुणा विवर्णमिन्द्राग्न्यहमस्मिनो वा आत्मभद्रादको यन्त्रविस्तरोदप्तात् अपरितासंविदः देवानेतासरविद्वरे असन्नप्रायवृत्तिकारो दिवे दिवे ದಿನೇಶ್ ಭಟ್ರೆ ಸೀರೆ ಉಂಟಾ शंकर प्राणोच्चामी च पार्वतीः अनवदे अन्नस्य ममतेहि अनमीव शुक्ला प्रप्रदातारं तारिषौर्जं निपदेशं चतुष्पदेः आनो भद्रागतपो यन्तु विश्वलोकासुर्विदा देवानेतासुनिपदे सन्नप्रारक्षितारो दिवे दिवे ये देवानं भद्रसुमतीरुजूयतां देवानां रात्रिर्निवर्ततां देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवानां आयु प्रतिरन्तु जीवसे लक्ष्मी बारम्मा लक्ष्मी बारम्मा मानी सौभाग्याद लक्ष्मी बारम्मा कुमारी बारे पूजिपे वीर पुराणिने दुरित निवारिणि भवयारिणि दुरित निवारिणि नारायणि कण्णगारव पाडಲು ಕನಕವ ಕೊಡುವ ಧನಲಕ್ಷ್ಮಿಯು ನೀನಾಗಿ ಸಂಕಟ ಹರಿಸುವ ಈ ಶಾರದಾಂಬೆ ಪೂಜಿಪೆ ನಿನ್ನ ಹೂಗಳಿಂದಲೇ ಪೂಜಿಪೆ ನಿನ್ನ ಹೂಗಳಿಂದಲೇ ಶ್ರೀ ಶಾರದಾಂಬೆ ಪೂಜಿಪೆ ಮೆಲ್ಲಗೆ ಹೆಜ್ಜೆಯ ಇಕ್ಕುದ ಕಲ್ಲಾನಿಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವಿನಂತ ಪಾದವ
विमुक्त दुःखासुखिनो भवन्ति सर्वे शारकालेश्वरे त्रिभुवनेश्वराः निशन्तुनः ब्रह्मेशा जनार्दना लक्ष्मीनारायण ब्रह्ममय सत्यनारायण देवता इदं फलं मया देवता सफलवाप्यर्थं भवेत् इत्यन्मा वैष्णव्ये नमः वाराह्ये नमः नारसिंहाय नमः चामुण्डाय नमः इन्द्राण्ये नमः सप्तमागणापूजां समर्पयामि मत्स्याय नमः कूर्माय नमः वराहाय नमः नारसिंहाय नमः वामनाय नमः परशुराय नमः श्रीरामचन्द्राय नमः कृष्णये नमः बुद्धये नमः कल्किने नमः लक्ष्मीनारायण संपूर्णप्राप्तिरस्तु अग्नेन यशपताराय अस्मान् विश्वानि देवो वैनानि दुर्वान् ययोज्यस्मत्युभ्राणमेन भूयिष्ठाद्रमूर्तिभिः अष्टमाभरणदेवताभ्यो नमः सत्तस्थाय नमः सत्यसन्तुष्टाय नमः सत्यशास्त्राय नमः सत्यप्रभे नमः ओम सत्यकलाय नमः ओम सत्यवसवे नमः ओम सत्यब्रह्मणे नमः सत्यामृताय नमः सत्यवेदांगाय नमः ओम सत्यचित्रात्मने नमः ओम सत्यमायाय नमः ओम सत्यवेदाय नमः सत्यवेदांगाय नमः सागराय नमः सत्यपालकाय नमः सत्यनिरन्तराय नमः सत्याम्याय नमः सत्यवाक्याय नमः सत्यगुरवे नमः सत्यन्यायाय नमः सत्यशास्त्रे नमः ओम सत्यस्कन्दाय नमः सत्यानन्दाय नमः सत्यान्यायाय नमः सत्यामादाय नमः
दब्धानं तन्मे मनः संकल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भविष्यति परिग्रहीत अमृतेन सर्वं येन यज्ञासायते सप्तहोता तन्मे मनः संकल्पमस्तु यस्मिन् ऋजः सामा यजुर्वंशी यस्मिन् प्रतिष्ठितरतनामा विवारहं यस्मिन् चित्तगुं सर्वमोदं गजानं तन्मे मनः संकल्पमस्तु विशालजगस्मानि वेन्मनुष्यान् येनि यते विष्णुर्वाजनैव तत्परिष्ठं यतगिरं जनितं तन्मे मनः संकल्पमस्तु मानव भद्रागतो यन्तु विश्वतो दब्दासु अपरीतासु द्विदाः देवान् यथा सद्विद्मते असन्नप्रायरक्षितारो दिवे दिवे ये देवानं भद्रसुमती रुजूयतां देवानां रात्रिरमिनो निवर्ततां देवानं सख्यमुपसेदिमा वयं देवानां आयु प्रतिरन्तु जीवसे तमीशानां जगदस्तस्तु जत्पदिं जीयं जन्मवसे ओमहे वयं पूषान यथा वेदसामसग्रे रक्षिता पायरदब्धस्वस्तये स्वस्तिना इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्तिना पूषा विश्ववेदाः स्वस्तिना अरिष्टनेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्ददातु भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षिभिः यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुभागं शस्तनोभिः व्यशेम देवहितं यदायुः अग्नायायिवीतये गृणानो हव्या आदातये निहोतासस्य बर्हिषि त्वमग्ने यज्ञानां होता विश्वे ಗುರುದೇವರ ಸಾಯಿನಾಥ ಗುರುದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠಮಪಾದ ಸಾಯಿನಾಥಶಕ್ತಿಮಪಾದ ಅರಿಶಕ್ತಿಮಹಾಮಂಡಲಾತ್ಮಕ ಅಂಜನಿ ಆ ನೂತನ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಕಥಾಶ್ರವಣ ಪಾದ ಐನಾದ್ಯ ಕಥಾಶ್ರವಣ ಪಾದ ದೇವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಪತ್ರ ಪೂಜೆ ಪುಷ್ಪ ಪೂಜೆ ಮತ್ತು ಮಾತ್ರ ಅರ್ಪಣ ಮತ್ತು ನಾರಾಯಣ ಆ ನಾರಾಯಣ ದೇವರ ಮಂತ್ರನಂತರ ಕಲ್ಪೋಕ್ಕು ಷೋಡಶ ಪೂಜೆಗಳಾದ ದೇವರು ಪ್ರಸನ್ನವಾದ ನೂತನ ಗ್ರಹಾಯ ದಾದಪುರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಬಂದು ನಾವು ಆ ಸೇವರಿ ಮತ್ತು ಪಾದರ ಸೇವರಿ ಸಂಪೂರ್ಣ ಬರಲಿ ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಮತ್ತು ಕೋರೆ ನಿಮಂತ್ರಣ ದೇವತಾಕಾರ ಆದರೆ ಈ ಗ್ರಹಾಯ ಮತ್ತು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಗ್ರಹದೋಷರು ಸತ್ಯದೋಷರು ಅತ್ಯನೇ ಬಾರಿಗಳು ಭಾಗ್ಯಾಯನ ಮಾತರೆಯ ಭಗವತ್ಭಕ್ತರಿಗೆ ಬರ್ಪಣ ಸರ್ವದೋಷ ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಅಂತಿನಿ ಗ್ರಹವಾಗ ಶತ್ರುದೋಷ ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಗ್ರಹವಾಗ ಮಾತ ಆ ಸ್ಥಿರವಾದ ಮಾತಾಗ್ತದೆ ಶಾಸ್ತ್ರಗಳು ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ದೀಪಾವನ ಕೊಡಬಡ ಮಾತು ಯುವಕರು ಶತ ಸಂವತ್ಸರ ಪರ್ಯಂತ ದೀರ್ಘಾಯುವಾದ ಜನಕನಕವಾದ ಕೇವಲ ಸಂಪತ್ತು ಮಾತು ಪಡೆಯುವುದು ಈ ಗ್ರಹವಾಗಲು ದೀರ್ಘಾಯುಷದ ಬಾಣಚರಿ ಯೋಗಾಭಾಗ್ಯ ಪರ ಆ ವಾಸ್ತುಬ್ರಹ್ಮ ದೇವರ ಅಂಜನೆ ಇಂದ್ರಾಜ ಲೋಕಪಾಲಕ ದೇವರ ಅಂಜನೆ ಮಹಾಗಣಪ ದೇವರ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಆ ಅಕ್ಷರೇ ಪರಮಾತ್ಮ ಅಂಜನೆ ಸಾಯಿನಾಥ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಮಾತು ಉತ್ತರೋತ್ತರ ನಿರತೆ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಈ ಗ್ರಹವಾಗಲು ಪುಣ್ಯಮೆ ದಾಳಿ ಚಂದ್ರೇಂಚ ಬೆಳಗೊಂಡ ಅಂಜನೆ ಬೆಳಗೊಂದರಲ್ಲಿ ಬಂದ ಪುಣ್ಯಕೀಟ ನಡಪಾದ ಕೊಟ್ಟು ಅಂಜನೆ ಅಗ್ರೇ ಬರಪಂಜನ ಪ್ರಥಮೆ ದ್ವಿತೀಯ ತೃತೀಯ ಚತುರ್ಥೆ ಪಂಚಮೆ ಷಷ್ಠಮೆ ಸಪ್ತಮೆ ಅಷ್ಟಮೆ ನವಮೆ ದಶಮೆ ಏಕಾದಶ ದ್ವಾದಶ ಬಾರುಣ ಗ್ರಹದ ಐಷ್ಟದೋಷಿತನೆ ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಸರ್ವಗ್ರಹ ಏಕಾದಶ ಬಾವಡಿದ್ದಂತ ದಾದಪುರ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿಯ ಪುಣ್ಯನ ಮಾತ ಪುಣ್ಯದವಾದ ಯಜಮಾನಸು ಕೊಟ್ಟು ಬಂದ ಗ್ರಹ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಅಂಜನೆ ಮಾತ ಭಗವತ್ ಭಕ್ತಿರು ದಾದಪುರ ಭಕ್ತಿರು ಶ್ರದ್ಧೆಡು ಆ ಭಗವಂತನ ಸೇವೆಯ ವಾಕ್ಯಾತ್ರ ಅಗ್ರೆ ಮಾತರೆ ಬರ್ಮಂತ್ರ ಗಣದುರಿತೋಷಣವಾದ ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಅಗ್ರೆ ಮಾತರೆಗಳ ಆಯುಷ್ಯವಂತೆ ಆದ ಆರೋಗ್ಯವಂತೆ ಆದ ಧರ್ಮ ಅರ್ಥ ಕಾಮಾಮೋಕ್ಷವನ್ನು ಚತುರ್ವಿಧ ಪುರುಷಾರ್ಥ ದಾದಪುರ ಅನುಭವಗಳು ನನಗೆ ಯಥಾ ಯೋಗ್ಯವಾದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವತ ಆ ಸಾಯಿನಾಥ ಗುರು ದೇವತ ರಾಜಶಕ್ತಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮತ್ತು ಕೊಟ್ಟು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿವಂತ ಹೊರಡುದು ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಆ ಭಗವಂತನ ಮಕ್ಕಳ ಭಕ್ತಿರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾನವ ಭದ್ರಾಗತ ಬೋಯಂತ ವಿಶ್ವದೋ ದತ್ತ ಸಂಗೀತಾ ಸುದ್ವಿದಾಹ ದೇವಾಲಯತಾ ಸದವಿದ್ಮದೆ ಅಸನ್ನ ಪ್ರಾಯ ರಕ್ಷತಾರೋ ದಿವೇ ದಿವೇ ಲಕ್ಷ್ಮೀ